जिंदगी वणे थी तू साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी। बोलू तुझे भाव जेको ॾोह कयो आहे न हाणे उनखे चओ सज़ा न तयार थी वञे। मां मञा थो मुंहिंजो भाउ आहे न्याय पर असांखे राम खपे। बोलू तुझे भाउ नब्बन जी न्याणी सां ज़्यादती कई आहे। वॾेरो हैदर ख़ान हशमत ख़ान जो पुटु आहे, उहो पूरो इंसाफ़ कंदो। सुल्तान अॼु अहिड़ो इंसाफ़ थींदो जो अॻु न कंहिं ॾिठो हूंदो ऐं न कंहिं ॿुधो। बसि रुगो अधु हैदर ख़ान खे अचणु ॾियो। मूं प्यार कयो आहे, को ॾोह न कयो, न बल घरसंग घुरियो, उन इनकार कयो, बराबरी वारा मोकिलियमि, मिंथ में अॻियां, ॿियो मां छा कयां? तूं माठ कर ॾे, तुंहिंजी गंदी हरकत जे करे गुल्लू सॼे ॻोठ में बदनाम थियो आहे। हैदर ख़ान अची वियो। मुख़्तार साईं, इनखां पहिरियां तव्हां को फ़ैसिलो ॿुधायो, मां कुझु अर्ज़ु कंदुसि। असांजे वॾनि तव्हांजूं ख़िदमतां कयूं आहिनि, असांखे फ़ैसिले में राम खपे। बस गुल्लू बस रहम कहल क्यास ऐं कहकाओ असांजे अदल ऐं इंसाफ़ जो रस्तो नथो रोके सघे। तुंहिंजो भाउ ॾोही आहे ऐं हैदर ख़ान जी अदालत मझां ॾोहीअ खे सिर्फ़ सज़ा मिलंदी आहे, सज़ा, माफ़ी या रहम न। मुख़्तार साईं, मां मञा थो इन ग़लती कई आहे। ग़लती? तूं इनखे ग़लती थो चईं? तूं इनखे गुनाह चओ, गुनाह? मुख़्तार साईं, मुंहिंजो मतिलबु इहो न आहे। मुंहिंजो भाउ नूरी सां शादी करण जे लाइ तयारु आहे। इहो पंहिंजे ख़्वाब ख़्याल वहम ऐं गुमान मां कढी छॾ त नूरी इन छोरे जी मंग थींदी। मुख़्तार साईं, मां नूरी सां प्यार कंदो आहियां, मां उन सां शादी करण थो चाहियां। बकवास बंदि कर ॾे। तूं अधे हैदर ख़ान जे साम्हूं काकड़ो करे थो ॻाल्हाईं। अदा साईं, तव्हां फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। मुंहिंजो फ़ैसिलो इहो आहे जूसो ॻोठ में रहण जे लाइक़ु न आहे। इनखे हाणे जो हाणे इन मुंहिंजे ॻोठ मां तड़े कढियो वञे। जेकॾहिं कंहिं बि इंसान हिमायत या मदद करण जी कोशिश कई उनखे बि इहा सज़ा ॾिनी वेंदी। ख़ुदा जे वास्ते मूं ते रहम कयो, मूंसां अहिड़ो ज़ुल्म न कयो। मां नूरी सां प्यार कंदो आहियां, मूंखे उन खां जुदा न कयो। पर तोखे जो चवां थो एॾो काकड़ो न कर, वरी भुड़के थो। नूरी तोखे कॾहिं बि न मिलंदी, कॾहिं बि न। मां नूरी खां बग़ैर ज़िंदा रह ई नथो सघां। जंहिं ज़िंदगीअ में नूरी न आहे उहा ज़िंदगी कहिड़े कम जी? जूसा गुल्लू, खणी वञ पंहिंजे भाउ जी लाश खे वञी कंहिं ॿिए ॻोठ में इनखे दफ़न कर। छो त मुंहिंजे ॻोठ में हिन जहिड़े मरवनि जे लाइ कब्र जी बि जाइ न आहे। हैदर ख़ान नाम आहे मुंहिंजो, नवाब हशमत ख़ान जो पुटु।
हैदर खान जी ज़बान मां निकतल हर लफ्ज़ लोहे ते लीक हूंदो आहे। ओए उनमें छो ना मुझो रत शामिल हुजे, रत। हैदर खान, तू जेका मुके वठ ॾिना आहिनि न, हाणे ये तुंहिंजे रत सां बर्बाद। तू जंहिं अज़ाब जे आड़ाह में मूंखे उछलायो आहे, ऐं तुंहिंजी मुंडी उन में ॾींदुसि। मुंहिंजे भाउ जे खून जे हिकु हिकु फुड़े जो तोखे हिसाब ॾियणो पवंदो। हैदर खान, हिसाब ॾियणो पवंदो। इन सीने में जेके बाह जा खुरा था भरनि, उहे तुंहिंजी लाश सां ई थंदा थींदा। तुंहिंजी मौत जो वक़्तु हाणे आङुरियुनि ते ॻणण जेतिरो वञी बचियो आहे। हैदर खान, तोखे मूंखां केर बि नथो बचाए सघे, केर बि। अड़े तो मूंखे जंग जे जानवरनि सां रहण ते मजबूर कयो आहे। हैदर खान, रहण ते मजबूर कयो आहे। हाणे ही जनूनी जानवर तुंहिंजी लाश जा गबा गबा कंदो ऐं तोखां बदिलो वठंदो, पंहिंजे जिगरी भाउ जे क़त्ल जो। हैदर खान, पंहिंजे भाउ जे क़त्ल जो। जी बाबा। सिर्फ तो ये काठियूं हेॾां कयो, ऐं मोरी खोटे थो वठां। ठीक है बाबा। बाबा, ओ बाबा। जी पुत्रा जी। अदा, अचो मानी खाओ। हाँ दी हाँ। नाहिद भेण, ॾाढी देर कई, बुख ते आंद्रा पिया निकिरनि। अदा, मानी पचाइण ते देर भी लगंदी आ। मानी पचाइण नथी, ॼण कोॾा हणण थी देर लॻंदी आ। बाबा, तव्हां ॾिसो था न, हर भरू मूंसां जहिड़ो थो करे। सुल्तान पुत्र, भेण तुंहिंजी धरततीअ में मानी पचाए घरां खणी आई आहे, अञा बि उनखे झेड़ी पियो। बाबा, तूं हमेशा हिन जी साइड खणंदो आहीं। चरिया पासो कोन वठां पियो, न्याणी निमाणी आ, कुझु ख्याल त कर। न्याणी आ, हेॾो खणी कद कयो अथसि, अकुल टके जो कोनेसि। हाँ, मूंखे अकुल कोने, बाक़ी तो वटि त अकुल जा गोदाम भरिया पिया आहिनि। बस बस, हाणे घणो बोड़ न हार। भला तव्हीं पाण में विढ़ंदा आहियो पिया या मानी बि खंदा आहियो? नादर भाव
सलमा मोकलू गुज़रण ॻोठ पई अचे। मां चाहियां थो त तूं सलमा खे सारे ॻोठ जो चकर ॾियां। ठीकु आहे? शाबाश। नादर शहर जे घुट ऐं बुसट वारे माहौल खां ही माहौल केॾो न पुरसुकून आहे। ही असांजो इलाइक़ो आहे सलमा, ऐं हितां जो अमन बर्बाद करण जी कंहिंखे बि इजाज़त न आहे। नादर खान सच पुछी न त हिते मूंखे ॾाढो मज़ो थो अचे। हितां वापसि वञण ते मुंहिंजी दिलि ई कोन थी चवे। ऐं उहो वरी कहिड़ी ख़ुशी में? इन जो मतिलब त तूं चङी रीति सम्झी थो। खुलियल अखियुनि सां कॾहिं ख़्वाब न ॾिसणु घुरिजनि सलमा, छो त जॾहिं ख़्वाब टुटंदा आहिनि न त ॾाढी तकलीफ़ थींदी आहे, ॾाढी तकलीफ़। छो नादर खान, मां तोखे का तकलीफ़ पहुचाई आहे छा? ॻाल्हि तकलीफ़ जी न आहे सलमा, छो त हिननि कुलनि ते कंहिं ॿिए जी मुहबत जो वज़न आहे। बाबा सुकून मिले थो? जी पुट जी, आउं सोचां थो त जॾहिं तूं हली वञे त मुंहिंजी केरु सार संभाल रहंदो। न बाबा, मां पंहिंजे बाबा खे छॾे काॾे न वेंदसि, मां हिते ई हूंदमि। केरु भला कंहिंखे छॾण जी ॻाल्हि थो करे? पुट, धीअरूं त परायो धन हूंदियूं आहिनि। हिकु न हिकु ॾींहुं माउ पीउ जो घर छॾे करे पराए घर वञणो पवंदो आहे। छो बाबा, मां तव्हां ते ॿार थी पई आहियां छा? न पुट न, ईअं न चओ। आउं ॿार जी ॻाल्हि नथो कयां पियो। मुंहिंजो मतिलबु इहो आहे त धीअरुनि खे शादी कराइण ज़रूर हूंदो आहे पुट। छो बाबा, इन में कहिड़ी जल्दी जी ॻाल्हि आहे? नाई त नंढी ॿार आहे, हिन जे खेॾण जा ॾींहं आहिनि, तोखे कहिड़ी जल्दी आहे बाबा? पुट, जवान न्याणी घर में आहे, माण्हू मिरियूं थी चुका आहिनि ऐं ज़मानो बि त ख़राब थी चुको आहे। आउं चाहियां थो त को सुठो घर ॾिसी करे नाहिद जा हथ मेहंदीअ सां ॻाढ़ा कयां। बाबा, नाहिद सुल्तान जी भेण आहे, कंहिं अहिड़े गहरे नथू ख़ैर जी न। हा बाबा, जेको तव्हां इशारो कयो न त माण्हू मिरूं थी विया आहिनि, इहे मिरूं सुधारण मूंखे चङी रीति ईंदा आहिनि। नादर खान, हूअं त तव्हीं बाज़ार का बि बुराई न आहे, पर जेको तूं ग़रीबनि ते हथु खणंदो आहीं इहो मूंखे बिल्कुलु न ई वणंदो। हू बि इंसान आहिनि। छा मतिलबु आहे तुंहिंजो? असां इन्हनि हारियुनि नारियुनि ऐं कुड़मियुनि कासबनि खे पाण सां गॾु वेहारियूं? असां नवाब ऐं उहे मेरा मंदा। मां तुंहिंजी हिन ॻाल्हि सां इतफ़ाक़ नथी कयां। तोखे ख़बर ई न आहे सलमा, इन्हनि ग़रीबनि जे गुननि जी हू मूंखे मजबूर कंदा आहिनि पंहिंजो पाण ते हथु करण जे लाइ। नादर खान, मां तोसां प्यार कयां थी, बेहद प्यार कयां थी, पर मां इहो नथी चाहियां त मुंहिंजो प्यार पापी हुजे। त पोइ वाइदो करे त अॼु खां पोइ कंहिं ग़रीब ते हथु न खणंदे। सलमा, मां कोशिश कंदुसि त तोखे नज़र न अचे। सुल्तान पुट, अबा फजर जो जयमाल थी अला अला कर, आउं मस्जिद खां थी मोटा थो पियो। उथी पुट, उथी उथी। अदा हाणे उथ बि सही। उथां थो
चांहि करे वठ कयां थी चाहे अदब ना जाबिर भॼण जी कोशिशि न कजांइ तूं पुलिस जे घेरे में आहीं ऐं मुंहिंजे निशाने में आहीं छो जो सिकू जो कॾहिं निशान गुथो न आहे आ सिकू आ तोखे तुंहिंजी मौत वठी आई आहे अॼु आऊं अहिड़ो हशर कंदुसि जो वरी तव्हां कॾहिं मेले में लहण जी जुरत न कंदो नादिर खान तव्हां एतिरी रिॼी छो थी मां तोखे खाए वेंदुसि छा न न न न नादिर खान मां वञा हाणे हा नादिर खान मुंहिंजो हथ छॾियो तव्हां न त हीअ नाज़ुक हथ छॾण लाइ न आहे वरितो कसम सां जॾहिं खां तोखे ॾिठो आहे मुंहिंजूं त रातिनि जूं निंडूं ई हराम थी वयूं आहिनि नादिर खान तव्हां छा था चओ मूंखे कुझु सम्झ में नथो अचे एॾी अयाणी बि न थी न आई तोखे मुंहिंजे चहिरे जी रौनक ऐं अखियुनि जी चमक मां कुझु अंदाज़ो बि नथो थिए हा नाहे मूंखे तुंहिंजे हुसन हैरान करे छॾियो आहे हैरान न थी नादिर खान किथे परेशान न थी वञो ऐं जॾहिं माण्हू परेशान थींदो आहे त पोइ पशेमान ज़रूरु थींदो आहे प्यार करण वारा कॾहिं पशेमान न आहिनि थींदा नाहिद छो त मोहबत ऐं जंग में सभु कुझु जाइज़ हूंदो आहे नादिर खान जंग जाहिल कंदा आहिनि ऐं रही ॻाल्हि मोहबत जी त हू नसीब सां थींदी आहे तूं बि यादि रखजा नाहिद त नादिर खान पंहिंजो नसीब पाण ठाहींदो आहे पाण
समझी करे तोखे मूंसां ॻाल्हाइणो पवंदो। मूंखे ॿुधाए मूंखां तोखे कहिड़ी शिकायत आ? तूं छो बदिलियो आई मूंखां? मूं वटि तुंहिंजे कंहिं बि सुवाल जो जवाब न आहे। तोखे जवाब ॾियणो पवंदो। चयमि न, तुंहिंजे सुवाल जो मूं वटि को बि जवाब न आहे। समझी नथी? समझी त सभु कुझु वई आहियां, पर जेको तूं करीं थो न सुठो नथो करीं। जेकॾहिं तूं वॾेरो नादर ख़ान आई न त मां बि वॾेरे जलाल ख़ान जी धीउ आहियां। इहो सौदो तोखे महांगो पवंदो। सलमा, तूं वॾेरे नादर ख़ान खे धमकियूं थी ॾे? छा कंदी आहे तूं? हाँ ॿुधाए। उहो वक़्तु ॿुधाईंदो। ये नाई पानी किदा वियो आ? बाबा अदा त बनी न वियो आ। ठीक ठीक चङो भला कुझु मानी बानी करे वठो था, आराम कया पियो। जी बाबा। नादिर खान तव्हां? हाँ, मां पाण खुद नादर खान। असांजे घर में छो आया आहियो? मां चवां थी त हितां हलियो वञ। अॼु आऊं अकेलो न वेंदुसि, पर तोखे गॾु वठी वेंदुसि। हिकु ॻाल्हि पंहिंजे मग़ज़ जे मीटर में फिट करे छॾ। तूं सिर्फ़ और सिर्फ़ नादर खान जी आहीं। नादर खान जी। ऐं तूं बि पंहिंजे दिमाग़ जा 14 तबक खोले न, उन में विहारे छॾ त मां तुंहिंजी कॾहिं न थींदसि। इहा त हाणे ई ख़बर थी पवे। बाबा बाबा बाबा। नादर खान, तो मूं ग़रीब जो लोड़ो लताड़ियो आहे, तोखे शर्म नथी अचे? शर्म? अरे शर्म तो तोखे अचण घुर्जे मिठल, जो तू जवान छोरीअ खे घर में विहारी वेठो आहे। धीअ मुंहिंजी आहे, लॼ मुंहिंजी आहे, तोखे पेट में कहिड़ो सूर पियो आहे? मुंहिंजे पेट में कहिड़ो सूर आहे इहा तोखे जल्दी ख़बर पइजी वेंदी मिठल। अरे हल, ॾिसी छा थो? अरे हल हितां। आऊं चवां थो हल हितां। हाणे त वञा थो, पर यादि रखजां आऊं ॿीहर ज़रूर ईंदुसि। यार गुल्लू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाखू, भले कंहिंखे वणे या न वणे। लॻे थो त हथनि मां हिमत छॾायोसि। ॿियों दफ़ो आहे वॾेरो तुंहिंजे हथनि मां बची थो वञे। बची वियो त छा थियो, पर उनजी दिल में जबर जो एतिरो त ख़ौफ़ वेठल आहे जो रातियुनि जो निंड मां बि उॾका खाई वेही रहंदो आहे। रुगो उॾका न ॾियारींसि, गोली हणीसि सिधी सीने वारी, पोइ मञियाई त मुड़सां। रुगो हिकु गोली न गुल्लू न, आऊं त गोलियुनि जो उनजे मथां मींहुं वसाईंदुसि। अड़े आऊं त एतिरियूं गोलियूं वसाईंदुसि जो उन्हनि जो कड़काट ॿुधी करे उनजो हाउ बि फाटी पवंदो। सच थो चईं जाबर, मुड़ुस माण्हू जो यार आहे न, तॾहिं त मुड़ुसनि वारियूं ॻाल्हियूं थो करीं। पर यार गुल्लू, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए त तुंहिंजी हैदर खान सां कहिड़ी दुश्मनी आहे? जाबर, मुंहिंजी हैदर खान सां दुश्मनी न,
पर जंग आहे जंग, जेकी वक्त अचण ते तोखे ख़बर पइजी वेंदी। ऐं तोखे बि ख़बर पइजी वेंदी त जाबर हैदर खान खे कीअं ड्रोड़ाए थो मारे। अम्मा तुझी कडे न थींदसि। नादर खान, नादर, ये सब छा है? ये तू छा थो करी? पंहिंजो पाण खे तो मारी? हा मारे छॾींदुसि मां पंहिंजो पाण खे। जंहिं ज़िंदगीअ में नाहिद न आहे, नादर जी उहा ज़िंदगी कंहिं कम जी बि न आहे। अता वॾा नाहिद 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 छा आहे नाहिद? हाँ नादर, नादर खान, तू पंहिंजो पाण खे हिकु टके जी छोरीअ जे करे मारींदे? हाँ अरे तुंहिंजो मथो त ख़राब न थियो? अदा मां नाहिद जे ख़िलाफ़ हिकु लफ़्ज़ बि ॿुधणु नथो चाहियां। हाणे इश्क है तो वॾा जंग झुकाए छॾिया इश्क। नादर, जेकॾहिं तोखे नाहिद सां एॾो बि इश्क आहे न त मूंखे चईं मां मिठल जी निड़ीअ ते न ॾेई तोखे नाहिद सां पढ़ायां, पर ही को तरीक़ो त न आहे। अदा कुछ भी कर, पर मूंखे नाहिद खपे। अदा मूंखे नाहिद खपे, न त मरी वेंदुसि। अदा मरी वेंदुसि। अरे मरन तुझा दुश्मन नादर, ईअं न चओ। अरे तू नवाब हैदर खान जो भाउ आहे नादर, ईअं न चओ। अरे जया, तू तो मुझे जिगरे जो टोटू आहे नादर। नादर खान, मां जी गुलूअ खे मिठल ॾांहुं मोकिले तुंहिंजे लाइ नाहिद जो संग थो वठां, पर ॻाल्हि ॿुध, ॿीहर कॾहिं बि अहिड़ी का ग़लती न कजांइ। जया, मिठल, गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, भले कंहिंखे को वणे या न वणे। नादर खान सुठो छोकिरो आहे, चंग ॾे हुनखे। वधीक हाणे तुंहिंजी मर्ज़ी। गुलू, इहो मुंहिंजी ख़ैरत ऐं अना जो मसलो आहे। आउं ग़रीब ज़रूर आहियां, ऐं बेग़र्त न आहियां। हा बाबा मिठल, मां कहिड़ो डंडो थो हणां? मां बि तव्हांखे मशवरो थो ॾियां, वधीक तव्हांजी मर्ज़ी। गुल्लू, इहे मशवरा वञी ॿियनि खे ॾे। तुंहिंजे मशवरनि जी ज़रूरत असांखे कोन्हे। ज़रूरत मूंखे बि हिते अचण जी कोन हुई, इहा वॾेरे मिनत कई तॾहिं त आयो आहियां। उहे बि त गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, भले पोइ कंहिंखे वणे या न वणे। अरे पंहिंजी गुड़ाकियूं ॻाल्हियूं पाण वठण थो। नाहिद जो संग नादर खान खे ॾियो। असड़े वॾेरे जा चमचा, वॾेरे जा न्यापा खणी आयो आहीं। निकिर ता तू यार चमचो ची चिड़ाए वेंदुई, हाणे ॻाल्हि घाटे में पवंदुई। असांजे सब्र जो एतिरो इम्तिहान न वठ। हल पंहिंजे वॾेरे खे सलाम ॾे। नाहिद कोई गंदो वक़्तु न आहे, उहा सुल्तान जी भेण आहे। ठीकु आहे, तव्हांजी मर्ज़ी वधीक। इस्दार
नाहिद रोज़ रोज़ बाबा बनीअ ते अकेली मानी खणी न ईंदी कर मूंखे अलाए छो ख़ौफ़ लॻंदो आहे खौफ छा जो बाबा ही ॻोठ पंहिंजो त आहे बाबा नाहिद सुल्तान जी भेण आहे डप छा जो पुट सुल्तान तोखे त ख़बर आहे न त हैदर ख़ान नादर जे लाइ धीअ नाहिद जो संग घुरियो हुयो ऐं असां उन्हनि खे गुथो जवाब ॾिनो हो बाबा मां का ॿाहिराड़ी जी बकरी न आहियां जो कन खां वठी तव्हां कंहिं बि जाहिल ऐं काहिल खे गिले ॾींदो न न धीअ आउं ईअं कोन थो चवां पियो पोइ छा ज़बरदस्ती आहे छा भला पुट हू वॾेरा आहिनि तूं असां त ग़रीब आहियूं पुट पीसिजी वेंदासीं पुट पीसिजी वेंदासीं जेकॾहिं वॾेरा ताक़तवर आहिनि त बेग़ैरत असां बि कोन आहियूं बाबा तव्हां खामखा था ॾिजो हू असांजो कुझु बि न कंदा बाबा तव्हांजा सिर सलामत हुजनि मूंखे कुझु बि न थींदो सलाम वालेकुम अरे मिठल मानी खाधी वेठा हो छा 2-3 ग्राम बचाओ आहे यार असां बि खाऊं हा अरे गुल्लू मां चवां थो तरी टारो कर मुंहिंजे अखियुनि जे साम्हूं न ईंदो कर मां जॾहिं बि तोखे ॾिसंदो आहियां न मुंहिंजी अखियुनि मां रत वहंदी आहे सम्झी तूं ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू पोइ भले कंहिंखे वणे या न वणे बेइज्जती न करे या ख़ैर मूंखे सभु ख़बर पइजी वई आहे तुंहिंजे चालाकियुनि जी हाणे घणो चालाक न थी कहिड़ी चालाकी कई आहे मूं तोसां घणो अणॼाण न थी नादर खान मूंखे सभु ख़बर आहे जेको बि तूं कुझु करींदो न इन किनी छोरी लाइ थो करीं सलमा नाहिद जे बारे में ऐं हिकु लफ़्ज़ बि ॿुधण बर्दाश्त कोन कंदुसि तो मुंहिंजे मथां हथ खयो मुंहिंजे हथ खणण खां पहिरियां तुंहिंजा हथ भॼी छो न पिया तूं त चवंदो आहीं त मां तोसां घणो प्यार थो कयां इहो आहे प्यार अहिड़े प्यार ते लानत आहे लानत त पोइ हल हितां मां वञा थी नादर खान पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ मां तोखे छॾींदसि कान अरे सुल्तो हिते छा थो करें हले अॻियां थी छा ॻाल्हि आहे सूबेदार साहब छो हलां छा कयो आहे मूं इहो थाणे ते हली ख़बर लॻंदी हलो थी कयो छा आहे मूं पुट सुल्तान तूं हिन ॻाल्हि खे छॾ तूं सूबेदार साहिब सां थाणे ते हल आउं हिन ॻाल्हि खे ॾिसां थो पियो बाबा पर आख़िर कहिड़ी ॻाल्हि आहे पुट तूं सम्झ त सही न ठीकु आहे बाबा जी तव्हांजो हुकुम केरु आहियो तव्हां ऐं मूंसां तव्हांजी कहिड़ी दुश्मनी आहे सिधे तरह असां सां गॾु हल न त मरिजी वेंदे मां चवे थो मथां इज़त सां हल न त मुंडी लाइ छॾींदोमई केरु आहियो तव्हां आउं चवां थो पियो त मुंहिंजो रस्तो छॾे ॾियो हल अॻियां ते इज़त सां जो थी अचो अचो साईं मोहतरम मान वारा मिठल खान चयोमि न तव्हांखे त बाबा ॾियो संग नादर खान खे इन महिल त वॾा फटाका हणे पियो हाणे इज़त सां थी आहे न बेस्तो हाणे उबतो टंग में पोइ ख़बर लॻंदी गुलो यादि रखजांइ मुंहिंजे जिस्म मां साह निकिरी सघे थो पर आउं पंहिंजी धीअ जो संग नादर खान खे कतई न ॾींदुसि बस रे बस हाणे तकरीर बंदि कर पंहिंजी हल वरी हिते न लायाई खल
तॾहिं त चवंदो आहियां गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू तूं कंहिंखे वणे या न वणे हाणे अचु अची वई मूंखे पतो हुई तूं हिते ज़रूरु ईंदी। दादा मां पूछा थी तो मुझे बाबा किथे है छो बार आयो है तो मुझे बाबा के खुदा के वास्ते मुझे बाबा के आजाद करो दादा खुदा के वास्ते तुझो भी विठल हैदर खान वट महफूज आहे ये महफूज आहे जे वटी गंदन जे विच में ज़बान महफूज आहे ऐं तुंहिंजो भाउ पुलिस जी कैद में आहे। केड़े जुर्म में मुझे बाबा के कैद कयो बताओ केड़े जुर्म में कैद कयो मुझे बाबा के तुझे पी ऐं तुझे भाउ जे जुर्मनि जा रस्ता सभु उते अची ख़तम था थियनि तूं चढ़ाई सॼे फसाद जी न हिकु ॻाल्हि त ॿुधाड़ी मूंखे कहिड़ी कमी आहे मुंहिंजे नादर खान में हा जो तूं ऐं तुंहिंजे हुन कंधार भाउ ऐं तुंहिंजे पीउ खुद तो जवाब ॾिनो हैदर खान जे भाउ जे लाइ खुद तो जवाब मां कुछ भी ॿुधण नथी चाहियां इने मां हथ थी ॿधां खुदा जे वास्ते मुझे बाबा ऐं भाउ खे आज़ाद करे छॾियो खुदा जे वास्ते मां बि तोखे हथ थो ॿधां हा त मुंहिंजे नादर खान सां शादी कंदी कर हा न कंदी तूं कॾहिं बि मोहबत ऐं प्यार सां मुंहिंजे नादर खान सां शादी कोन कंदी कॾहिं कोन कन खोले ॿुध हाणे न सिर्फ़ तुंहिंजो पीउ ऐं तुंहिंजा भाउ कहंदी आहिनि पर तूं भी कहती है तू भी कहता नादर खान वठी वञ हिनखे हिननि जो अन्न ऐं पाणी ओतिरे ताईं बंदि करे छॾ जेसी ताईं ही उहा मुरली न फूकिन जेकी मां ॿुधण थो चाहियां वठी वञ हिनखे नादर तू इते वेठो आई मां तोखे किथे न किथे ॻोल्हियो आहे तोखे ख़बर आहे त मां केॾी परेशान आहियां वरी छा थियो आहे नादर नादर तू ॻाल्हि खे सम्झी छो नथो नादर पाण खे हाणे जल्दी शादी करणु घुर्जे शादी ऐं उहो बि तोसां तुंहिंजो दिमाग़ ख़राबु आहे छा नादर तू छा थो चवीं मां केतिरी परेशान आहियां परेशान आई तो खड में पओ मुंहिंजो मथो न खाव नादर तू ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कर छा थियो आहे हाँ ॿुधाए न मूंखे छा थियो आहे तोखे मूंसां शादी करणी पवंदी न त मां मरी वेंदसि मरणो अथई न हल वञी मर मूंखे तुंहिंजी का बि परवाह न आहे मुंहिंजो मथो न खाईंदी कर अहिड़े वॾेरा कहिड़ी सुहिणी शइ गंद में उछलाए छॾी थी मूंखे ख़बर आहे माई तोसां कहिड़ो ज़ुल्म थियो आहे ऐं तोसां इहो ज़ुल्म करण वारो वॾेरो नादर खान त आहे हिकु ॻाल्हि चवाई भला तूं पंहिंजी ज़िंदगी ईअं वीराननि में गुज़ारे मरी वेंदी आहीं छा भाई गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू तो भले कंहिंखे वणे या न वणे हीउ वक़्तु वॾेरे खां वेर वठण जो थी वेर केड़ो वेर
मां पंहिंजी क़िस्मत जी पाण दुश्मन आहियां। तूं सिर्फ़ कंहिं बहाने वॾेरे नादर खान खे मुंहिंजे ॾसियल जॻह ते वठी अच, पोइ बस तूं छुटल। मां नादर खां बदिलो कोन वठंदसि। प्यार करण वारा बदिलो न ई न वठंदा। उन्हनि असां धोखो कयो त छा थी पियो? वफ़ा कंहिंजे मथां कर्ज़ न आहे हूंदी। मां पंहिंजे हिसे जी वफ़ा त निभाया न। वॾी का पकी आई माई, वञी पंहिंजो पाण ॼाण, छा ई पा भला मूंखे छा। छा सोची रही आहीं नाहिद? जेकॾहिं तोखे पंहिंजे बाबा जी ज़िंदगी प्यारी आहे त पोइ ही ज़हर जो ढुक भरे वठ। दादर सां शादी लाइ हा करे छॾ। हा, हाणे तोखे ईअं ई करिणो पवंदो। इन्हनि जे विच में रही इन्हनि खां पंहिंजो इंतकाम बि वठिजां ऐं पंहिंजे बाबा ऐं भाउ जी ज़िंदगी बि। हा, हाणे तो वटि इहो ई रस्तो आहे। इहो ई रस्तो आहे तो वटि इन्हनि ज़ालिमनि खां इंतकाम वठण जो। ॿुधाए जाने मन, तो छा फ़ैसिलो कयो आहे? मूं फ़ैसिलो कयो आहे त मां तोसां शादी करण लाइ तयारु आहियां। मूंखे पक हुई त तूं मुंहिंजी थींदी। नादर खान जंहिं बि शइ खे पसंदि कंदो आहे त उनखे हासिल कंदो आहे। तूं वाकई वॾो ज़िद्दी आहीं। मुंहिंजी ज़िद तूं आहीं, जेका अॼु पूरी थी आहे। अॼु नादर खान ॾाढो ख़ुशि आहे, ॾाढो। गुल्लू, तूं मुंहिंजे कॾहिं छो पियो आहीं? मां तोखे केतिरा भेरा झलियो आहे। तूं माई अलाह मदीने ने ई, मां बि त तोखे इहो थो चवां, तूं उन्हनि खां पंहिंजो वेर वठ। उन्हनि तोसां भलाई कहिड़ी कई आहे? मूंखे कंहिंखां बि वेर न आहे वठणो। सची ॻाल्हि इहा आहे त मूंखे हर वक़्तु तुंहिंजो फ़िक्र रहंदो आहे। उहो इन लाइ जो नादर खान तोसां शादी कंदो कोन। हुन त मिठल वारे छोरी सां शादी करे छॾी आहे। बाक़ी मां तुंहिंजे लाइ हाज़ुर आहियां। चवे त हाणे 4 कलमा पढ़े वठ। शादी तोसां? तूं पाण जहिड़ी हुई ते वेही इंतज़ार करे। मां हाणे हलां थी। नादर, तोखे यादि आहे त हिकु ॾींहुं मां तोखे चयो मोहबत नसीब सां मिलंदी आहे? हा नाहिद, मूंखे पंहिंजे नसीब ते नाज़ आहे। मूंखे पक ई त तूं मूंखे ज़रूरु मिलंदी। नादर, मूंसां हिकु वाइदो कर त मूंखे कॾहिं बि कंहिं बि ॾुख सुख में अकेलो न छॾींदी। मां अॼु तोसां वाइदो थो कयां त मां दुनिया जी हर ख़ुशी तुंहिंजे कदमनि में छिलाए छॾींदुसि। जिंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं, तूं साम्हूं आहीं, आशिकी भी वणे थी। रोज़ थो हसी ख्वाब ॾिसां, जन्नत जा मंज़र गुलाब ॾिसां। तूं जे आहीं मुंहिंजे बाहुनि में, अॼो थो केॾो इनक़िलाब ॾिसां। ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं, तूं साम्हूं आहीं, आशिकी भी वणे थी। मां रोज़ खो हसी ख्वाब ॾिसां, जन्नत जा मंज़र गुलाब ॾिसां।
जे आहीं मुझे बाहुनि में अजो थो केॾो इनकलाब ॾिसां ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी तुझूं ऐं मुंहिंजूं निगाहुनि में दिल बर अॼु थो घुमा ॼण मां हवाउनि में दिल बर छोड़ी पंहिंजी शाद रहे शल अलाह करे आबाद रहे जोड़ी पंहिंजी शाद रहे शल अलाह करे आबाद रहे ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी ओ मुंहिंजी जान मूंखां पल न परे थी तोखां सिवाए मुंहिंजी कोन सरे थी तोसां ख़ुशी आ तोसां आगम मूंखे तुंहिंजे सिर जो कसम तोसां ख़ुशी आ तोसां आगम मूंखे तुंहिंजे सिर जो कसम ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी जज़्बा ही जानी मुंहिंजा जागी पया आहिनि एहसान ते तो ॾाढा एहसान क्या आहिनि के हर तुंहिंजे कुर्ब में काबू कहिड़ो कयो थी जादू के हर तुंहिंजे कुर्ब में काबू कहिड़ो कयो थी जादू ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी मां रोज़ थो हसी ख्वाब ॾिसां जन्नत जा मंज़र गुलाब ॾिसां तूं जे आहीं मुंहिंजे बाहुनि में अॼो थो केॾो इनकलाब ॾिसां ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी ज़िंदगी वणे थी तूं साम्हूं आहीं आशिकी भी वणे थी सुबेदार सिक्कू इहो छोरो जाबर वधे तो वाह तणंदो तूं इन खे हिन महिल ते गिरफ़्तार न आहे कयो छो या तो में हिमत न आहे ॿुधाए मूंखे त मोकिलियां त पंहिंजा छाड़ता कनस छांग साईं तव्हां फिकिर न कयो मां हुनखे जल्द गिरफ़्तार करे वठंदुसि अड़े सिक्कू कॾहिं तूं हुनखे कंदे गिरफ़्तार हू असांजे खिलाफ़ वते तो घटि वधि ॻाल्हाईंदो ऐं तो में एतिरी हिमत न आहे जो तूं हुनखे गिरफ़्तार करें लॻे थो सिक्कू पोड़ो थी वियो आहे
मूंखे इजाज़त ॾियो त डंडो खणी लही पवां बेले में। कंहिंखे बि डंडो खणण जी लोड़ न आहे। सूबेदार बेले में लही जाबिड़े खे पुलिस मुक़ाबिलो ॾेखारे ॿारे छॾ। ऐं पाण बि इहो पियो सोचां, बसि हाणे बेले में ॿारे छॾींदुसि। ऐं हा, हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, जेतिरो हुन जाबर मुंहिंजे बारे में काकड़ो फाड़ियो आहे न, जीअं की ख़बर पए तो हैदर ख़ान कहिड़ी हस्ती आहे। तूं हिनखे छॾे ॾे अदा वॾा, ॾे मूंखे इजाज़त, मां थो कढिया इन जाबरड़े जा जिन। ऐं शाबास, वतार नंढे खे बि विझजो पाणी ॾिनल आहे। ना ना नादर खान ना, जज़्बात न, जाबर जा जिन पाण सिकू कढंदो। हो कामयाब थी पोइ मोटजांइ, न त यादि रख तुंहिंजो हुको पाणी बंदि, समझे न। काबिर, सुल्तान किथे आयो बुज़दिलो? कंहिंखे तो आवाज़ूं ॾी नादर खान? तुंहिंजी मौत तुंहिंजे सिर ते बीठी आहे। मौत? ऐं तूं? अड़े नादर खान खे मारण वारो अञा ताईं पैदा ई नाहे थियो। अड़े जाबिर जी जूह में अची करे तो मौत मुल्ह सां ख़रीद कई आहे। ऐं त तोखे आसमान ते ॻोल्हा पियो, पर तूं त मूंखे ज़मीन ते मिली वियो आहीं। ऐं इन्ही ज़मीन में नादर खान तुंहिंजी क़बर ठाहींदो। जाबिर, अज तो के मुखा कोई भी न तो बचा सके। मां चाहे तो भजण जी कोशिश न कर। अॼु तोखे तोहफ़ो ॾियो। तोहफ़ो? कहिड़ो तोहफ़ो? ॿुधाए न। ॿुधाए थो, एॾी बेसब्री बि न थी। मूंखां ख़बर नथो थिए, ॿुधाए न कहिड़ो तोहफ़ो आहे। अगरि जेकॾहिं तोखे तोहफ़ो ॾिसणो आहे न त उथी बि उथी बि ठीकु आहे, उथी बीठी आहियां। हाणे अखियूं बंदि कर। अखियूं बि बंदि कयां? अखियूं बंदि कर। ठीकु आहे, अखियूं बंदि कयूं। जानिब, नादिर जल्दी कर, कहिड़ो तोहफ़ो आहे? न त
जानिब हाणे तूं पंहिंजी अखियूं खोल बाबा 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 मैं तो किया है बाबा नादर अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां तुंहिंजी ख़ुशीअ में त मुंहिंजी ख़ुशी आहे भाई नादर खान तो ही छा कयो तो मिठल के कीअं आज़ाद कयो कंहिंजी इजाज़त सां कयो मूंखे कंहिंखां इजाज़त वठण जी ज़रूरत न आहे हैदर खान हैदर खान तो मुंहिंजो नालो खयो मुंहिंजो नालो बदतमीज़ मूं सभु तमीज़ सिखी वरिती आहे मूंखे सेखारण जी का बि ज़रूरत न आहे अरे बकना मां चङी तरह ॼाणियां थो त इहा ज़बान तुंहिंजी न पर उन किनी छोरीअ जी ज़बान आहे जेका तूं थो ॻाल्हाई नाहिद जे बारे में का बि ग़लति लफ़्ज़ ॿुधण बर्दाश्त न कंदुसि हैदर खान ही मुंहिंजो घर आहे मुंहिंजी जागीर आहे इतना आहिस्ता आवाज़ में ॻाल्हाए नादर खान आवाज़ हेठि कर मां घणी आवाज़ हेठि कई पर अॼु मुंहिंजी सच्चाई तोखे ॿुधणी पवंदी हैदर खान सच्चाई कहिड़ी सच्चाई आहे नादर खान जेका मूंखे ख़बर आहे मूं मिठल खे आज़ाद कराए कहिड़ो ॾोह कयो आहे ॾोह न नादर खान तो गुनाह कयो आहे गुनाह अॼु ताईं हैदर खान जे बाप जे पिंजरे में पयल कंहिं बि पखीअ जो उनजी इजाज़त खां सवाइ कुझु बि ॿाहिरि न वियो ऐं तो मिठल खे मुंहिंजे हुकुम खां बग़ैर आज़ाद करे इहो ॿुधाए छॾियो आहे त तूं हाणे मुंहिंजो भाउ न रहियो बस हैदर खान बस मूंखे बि तो जहिड़े भाउ जी ज़रूरत न आहे बस अॼु खां पोइ नादर खान तूं जाए मुंहिंजा रस्ता न तूं मुंहिंजो भाउ न मां तुंहिंजो भाउ इहा ॻाल्हि न विसारजांइ बाक़ी रहियो विठल मां ॼाणे आहे विठल ॼाणे नादर खान तो ॾाढो भलो कमु कयो आहे हाणे सभु हा नादर खान हाणे सभु भलो थींदो तू फिक्र न कर सुल्तान तोखे कम वारे माण्हू वटि वठी आयो आहियां तू रुगो हिम्मत कर सभु सणाई थी वेंदी उहे बि गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू पोइ कंहिंखे वणे या न वणे हैदर खान मूंखे रत जा नीर रोआया आहिनि सभु कुझु बर्बाद करे छॾियो आहे हुन मुंहिंजो हाणे ही किसो उनजी बर्बादी ते ख़तमु थींदो ऐं उहा राह आऊं तव्हांखे ॾेखारींदुसि
छो त जंहिं राह जा तव्हीं रमता आहियो आऊं बि उन राह जो मुसाफ़िर आहियो। बस रुगो पेर पोइ ते न कजो, दुश्मन जा धुड़िया कढी पोइ आराम कजो। धुड़िया न गुल्लू, हाणे ददका ॿुधंदे ददका। हाणे रत जी उहा रांदि थींदी जंहिंखे को बि हैदर खान रोके न सघंदो। हथियार ऐं पैसनि जी ज़रूरत पवे त गुल्लू खे यादि कजो, पर हिमत तव्हां कजो, मां तव्हांजी पुठी ठपींदो रहंदुसि। गुल्लू, इहो वक़्तु ॿुधाईंदो हैदर खान तोखे कहिड़ी करे ॾेखारींदासीं। हाणे उन राज़नि जूं रड़ियूं राज ॿुधंदा, राज। ओ ईअं मुंहिंजा शेरो, हाणे हैदर खान मरे ई मरे ऐं दिलि मुंहिंजी ठरे ई ठरे। तॾहिं त चवंदो आहियां गुल्लू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, पोइ कंहिंखे वणे या न वणे। विठल के मुंह नाहे मारायो नादर खान, तू समझी छो थो? मां मञा थो मिठल के माराइण जी मुंहिंजी नियत हुई, पर मिठल जे रत में मुंहिंजा हथ रंगियल न आहिनि। इहो कम को ॿियो करे वियो आहे। को ॿियो न हैदर खान, तूं इहो कमु कयो आहे तूं, छो त तोखां सवाइ विठल जी कंहिंसां दुश्मनी बि कोन हुई। हैदर खान, जेकॾहिं मिठल खे मां मारिया हा त मिठल जी लाश कुत्ता छिछाड़िना, कुत्ता। छो त मां कंहिंखां टिजण वारो न आहियां। तूं सम्झण जी कोशिश कर, मां मिठल जो कातिल न आहियां। हैदर खान, मूंखे तो ते बिल्कुलु भरोसो न आहे। मां इहो ई सम्झां थो त इहो जेको कमु बि आहे न तूं करायो, तूं। तोखां सां ॿियो को नथो करे सघे ॿियो को। मां तोखे इन जे लाइ भरोसो नथो ॾियारियां जो मां कमज़ोर आहियां, पर इन लाइ तो तोखे भरोसो ॾियारियां नादर खान त तूं मुंहिंजो भाउ आहीं। पर जेकॾहिं मां मिठल खे मारिया हा त नगारा वॼाए करे मारिया हा, नगारा वॼाए। तुंहिंजी दहशत जा दोल वॼी चुका आहिनि हैदर खान। हाणे तूं पंहिंजी आख़िरत जो ख़्यालु कर। अरे मूं नाहे मारायो मिठल खे। नादर खान, अॼु ताईं कंहिं में एतिरी जुरत न आहे थी जो हैदर खान जे साम्हूं काकड़ो फाड़े ॻाल्हाए। तूं मुंहिंजो भाउ आहीं, इन लाइ तुंहिंजो एतिरो ॻाल्हाइण ॿुधो अथमि। यादि रख, काकड़ो कच्छे पोइ ॻाल्हाए। पीउ जो पुटु न हुजे हा न त हिन रूह ज़मीन ते तुंहिंजो तोखे बुज बि न मिले हा, बुज बि। अची वे न पंहिंजी असलियत ते, ॾेखारी न पंहिंजो रंग। हाणे मूंखे शक मां पक थी वई आहे त मिठल खे कंहिं ॿिए न पर तो मरायो आहे। तो हैदर खान, तो मरायो आहे। हा, मूं मरायो आहे मिठल खे। छा कंदे? हा, छा कंदे तूं? छा थो करे सघां मां? इहो त तोखे बि चङी तरह ख़बर आहे हैदर खान त नादर छा करे सघे थो। जेकॾहिं तूं हैदर खान आहीं त मां बि नादर खान आहियां, नादर। जेको रत तुंहिंजे रगन में आहे उहो ई रत मुंहिंजे रगन में बि आहे, छो त मां बि हशमत खान जो ई पुटु आहियां ऐं हिननि हथनि ज़िंदगी भर हथियार सां खेॾिया आहिनि। पर हाणे ये हथ ढराए ढिला थी विया आहिनि। इहा तुंहिंजी भुल आहे हैदर खान। हिननि हथनि सिर्फ़ हथियार छॾिया आहिनि पर उन्हनि जो हलाइण नाहे विसारियो। त पोइ ठीकु आहे, तूं बि भॼाए घोड़ो, भॼाए। ॾिसो त तुंहिंजी बाहुनि में केतिरो बल आहे। त पोइ ठीकु आहे हैदर खान। हाणे फ़ैसिलो मैदान में थींदो, मैदान में। अॼु खां बाद तुंहिंजा मुंहिंजा रिश्ता सभु ख़तम। अरे ख़तम त ख़तम, मां बि रही थो सघां तोखां सवा। मथो ख़राब थी वियो अथसि,
थोड़ी मायूस रहण लगी आहे। तोखे ॾिसी करे आऊं बि मायूस थी वेंदो आहियां। जेको अल्लाह खे मंज़ूर हुयो उहो थियणो हो थी वियो। मुंहिंजो पीउ मोह नादिर ख़ान को गैर न कीअं न मायूस थिया। मूंखे इन ॻाल्हि जो अहसासु आहे, मूंखे ॾुख आहे तुंहिंजे पीउ जी मौत जो, पर हाणे छा करे सघिजे थो। जेको अल्लाह खे मंज़ूर हुयो थियणो हुयो सो थी वियो। नादिर, मुंहिंजे अंदर में जेके वढ लॻा आहिनि न, उहो तुंहिंजे इन्हनि सखड़नि दिलासनि सां कोन भरबा। ॾिस नारी, मां तोसां बे इंतहा प्यार कंदो आहियां। तूं ॿुधाए त हाणे छा कजे। नादिर, जेसी ताईं मुंहिंजे बाबा जो कातिल जीअरो आहे, तेसी ताईं मां चैन सां कोन वेहंदसि। सकून त मुंहिंजो फिटल आहे नाई। तोखे ख़बर आहे, तोखे मां कॾहिं बि खिलंदे न ॾिठो। तोखे ईअं मुंझारो ॾिसी करे, उदास ॾिसी करे आऊं बि उदास थी वेंदो आहियां। पर ॾुखनि जा ॾींहं हिकु ॾींहुं ज़रूरु ख़तमु थी वेंदा ऐं सुखनि जो सिज ज़रूरु उभरंदो। वण वडेरे खे रुक जा चणा चबराइण जो वक़्तु अची चुको आहे। उनखे अहिड़ा चणा चबराईंदासूं जो ॾाकनि सां गॾु ॾील बि ॾरी पवंदसि। रे हाणे वडेरो बि कमज़ोर थी वियो थो। तुंहिंजो भाउ नादर ख़ान खे छॾे वियो। हाणे मारण जो सफ़ा सिधो सो अहिड़ो वक़्तु थो जे अहिड़ो वक़्तु वरी न मिलंदो। जे इन दफ़े बि घुसी वियो न, पोइ वरी गुलू ॻाल्हि कंदो तो गुड़ाकू, पोइ कंहिंखे वणे या न वणे। गुलू, हाण घुसंदासीं कोन, अहिड़ा खुपंदासीं जो वडेरे जूं बायूं पताल थी वेंदियूं। हाण वडेरे जे कंध मथां ईअं कटार बणिजी कड़कंदासूं जो हुनखे ॾींहं जा तारा नज़र ईंदा। हिकु न सुल्तान, उनखे खोड़ सारा नज़र ईंदा। हा त पोइ देर छा जी, हलो हली वडेरे जे कंध ते कड़की पऊं। पर तव्हां ॿई हलो, मां पोयों वडेरे जो सार संभालां। तव्हांखे अची हक़ीक़त ॿुधाईंदुमि त वडेरो हाणे कहिड़े पोज़ीशन में अचेव थो। ठीकु आहे, तव्हां हलो। नचो ॿुधाए त मां तोखे कहिड़ी मौत मारियां। मुंहिंजा भाउ, जेकॾहिं तूं मूंखे मारण चाहींदो न, त मूंखे उहो मौत मार जेको हिकु गैरतमंद भाउ पंहिंजी बेगुनाह भेण खे मारींदो आहे। नादर, तूं मुझे घर में सुल्तान, तूं मुंहिंजे घर में आयो आहे। हाणे हीअ तुंहिंजो घर न आहे, मुंहिंजो घर आहे। मुंहिंजो तुंहिंजो घर त उन ॾींहुं सड़ी राख थी वियो। जंहिं ॾींहुं तूं वञी जंग वसायो। मां हिकु मुजरिम जी भेण न आहियां। नाहिद भेण? हा, न आहियां मां हिकु मुजरिम जी भेण, न आहियां। मुंहिंजे लाइ जेकॾहिं कुझु आहे न, त मुंहिंजो मुड़ुसु आहे। मुंहिंजो सभु कुझु आहे। हाणे तूं हिनखे पंहिंजो मुड़ुसु थी चवीं, जेको तुंहिंजे बाबा जो कातिल आहे? ही तुंहिंजो मुड़ुसु आहे? ही तुंहिंजे ऐं मुंहिंजे बाबा जो कातिल आहे। न है कातिल, न है कातिल, मुंहिंजे बाबा जो न है। ही त मूंसां बेइंतिहा प्यार करण वारो मुड़ुसु आहे। जेकॾहिं ही ज़ालिम हुजे, मां ज़िंदा न हुजां, तूं ज़िंदा न हुजीं। हिन त मुंहिंजे प्यार जे करे पंहिंजे पाण खे बदलाए छॾियो। ऐं मां
मां मुझे साथ ना दे जेकॾहिं मां अञा बि हिन जो साथ न ॾियां त पोइ लानत आहे मुंहिंजी ज़िंदगीअ ते। कहिड़ो जादू कयो आहे हिन तुंहिंजे मथां जो जो तोखां तुंहिंजो सको भाउ बि विसरी वियो आहे। हिन मुंहिंजो हर ॾुख ऐं सुख में साथ ॾिनो, पर तो मुंहिंजा भाउ तो छा कयो मुंहिंजे लाइ? कुझु न कयो, तो कुझु बि न कयो, बल्कि मूंखे हिन सूरनि में छॾी भॼी वए। हा, पंहिंजो पाण बचाए सूरनि में छॾे में भॼी न भेण खे। मां छा कयो आहे? ॾुखनि जे पहाड़नि सां पंहिंजो मथो टकराए टकराए जीअरो आहियां, मयो न आहियां। मरंदुसि तॾहिं जॾहिं पंहिंजा सभु दुश्मन ऐं पंहिंजे बाबा जा कातिल मारींदुसि। जेसि तक उहे ज़िंदा आहिनि सुल्तान कोन मरंदो। सुल्तान कॾहिं कॾहिं अखियूं उहे कुझु ॾिसंदियूं आहिनि जेको हक़ीक़त में हूंदो न आहे, ऐं कॾहिं कॾहिं अखियूं बि धोखो खाई वेंदियूं आहिनि। ॾिसी रहंदुसि हिन तुंहिंजे मुड़ुस खे। हा, अरे वात गड़ा लुट छोड़ा, असांजो छा था बिगाड़े सघनि? बोलो उन्हनि छोरनि में एतिरी थूम ई न आहे जो बिड़क में पुछनि। अवतार साईं, दुश्मन खे कॾहिं कमज़ोर न सम्झो। मूं पंहिंजे कननि सां ॿुधो आहे तूं सुल्तान ऐं जाबर नादर खान ते हमलो करण जो सोचनि पिया। छा? जेकॾहिं उन्हनि नादर खान ते हमलो करण जी सोच में सोची न, मां उन्हनि जूं पीढ़ियूं पिनाए छॾींदुसि, पीढ़ियूं। अवतार, मूं जेको हुयो तव्हांखे ॿुधायो, उहे बि गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, पोइ भले कंहिंखे वणे या न वणे, वधीक हाणे तव्हांजी मर्ज़ी बाबा। हा गुलू हा, जेकॾहिं हुननि नादर खान जे वार खे बि छिकी ॾिनी त पोइ मुंहिंजो नाम बि हैदर खान। हैदर खान तव्हां तो उन्ही तव्हांजो साह सुॾकायो आहे, तव्हां उन्ही जा रूह रड़ायो। छो मतिलब गुलू? मतिलब साफ़ ज़ाहिर आहे, उन्ही तुंहिंजो पीउ ऐं जो भाउ मारियो आहे, तव्हां उनजे भाउ नादर खान खे फटकाए रखो। नादर खान ॾे त मुंहिंजा बि पुराणा पलो रहियल आहिनि। उन नादर ते मुंहिंजो बि हिसाब बकाया आहे। अरे पोइ देर छा जी, पढ़ो बिस्मिल्लाह, करो अल्लाह तवार। नादर पैर संभार जाए। हाण हैदर खान जे हां ते अहिड़ो तो वठ ॾींदासीं जो हैदर खान कोकी कोकी मरी वेंदो। पोइ हिते रख न, हां ठाराणे ॾियूं ॻाल्हियूं त कयो। गुल्लू हाँ तुझो बि ठरंदो। हैदर खान होशियार थी जाए। गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, पोइ भले कंहिंखे वणे या न वणे। हाणे बीठा छो आहियो, हलो त हलूं। वॾो चालबाज़ आहीं हैदर खान।
पाणी मूं ते हमिलो कराए ऐं पाणी बचाइण आयो आहीं। नादर खान यार वॾो को बेईमान आहीं। ही हमलो मूं नाहे करायो, पर ही मुंहिंजा दुश्मन हुआ जेके तोखे बि मारणु चाहिनि। मुंहिंजो सभ खां वॾो दुश्मन तूं आहीं, तूं। अरे नादर, अरे मां तुंहिंजो भाउ आहियां, भाउ। मां तो ते हमलो कीअं करींदुसि? तूं मुंहिंजो भाउ आहीं, रत आहीं मुंहिंजो रत। रत जा रिश्ता तो उंडी टुटी विया हैदर खान जॾहिं तो चाचे मिठल खे मरायो आहे। हाणे मुंहिंजो तोसां को बि रिश्तो न आहे। नादर, नादर, समझी छो तो? रुगो हिक ही रट आहे त मिठूअ खे मरायो तम, मिठूअ खे मरायो तम। अरे मार पवे, मूं नाहे मरायो मिठल खे, नाहे मरायो मूं मिठल खे, नाहे मरायो, नाहे मरायो। अॼु वरी उहो पुछड़ो असां खां बची वियो। जे रोज़ उहो बचंदो रहे पोइ ईअं कीअं थींदो? गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, भले कंहिंखे वणे या न वणे। हल हू केतिरी बि ड्रोड़ ड्रोड़े, पर मौत खां तेज नथो भॼी सघे। अड़े भॼायोसि, ड्रोड़ायोसि न, वहुड़ायोसि, गिची में गट विझी केरायोसि। गुलू गुलू हुनखे अहिड़ो कराईंदासीं जो ही पूरो ॾेव ॾिसंदो। उन्हनि ज़ालिमनि खे अहिड़ी मौत मारींदासीं, अहिड़ी मौत मारींदासीं जो को बि ज़ालिम कंहिं ग़रीब खे ज़ुल्म न कंदो। ईअं छोरो मुड़ुसु थियो, मां तो असां गॾु आहियां। उहे बि गुलू ॻाल्हि कंदो आहे गुड़ाकू, भले कंहिंखे वणे या न वणे। का बि शिकायत न आहे। तूं पंहिंजी ज़िंदगी वञी ख़ुशीअ सां गुज़ार। सलमा, सलमा मूं तोसां नाइंसाफ़ी कई आहे, पर मां मजबूर आहियां। हिन लाइ तोखां माफ़ी थो घुरां। न नादर, माफ़ी त मुजरिम घुरंदा आहिनि। पोइ बि मां पंहिंजो पाण खे तुंहिंजो मुजरिम सम्झां। मां तुंहिंजी सभु ख़ताऊं तोखे माफ़ करे छॾियूं। पर तुंहिंजो छा थींदो सलमा? मुंहिंजो छा आहे? कुझु ज़िंदगी गुज़ारी अथमि, कुझु ज़िंदगी गुज़री वेंदी। तोखे हिकु सलाह ॾियां सलमा, तूं हाणे शादी करे छॾ। मां त शादी कॾहिं जी करे छॾी। शादी करे छॾी, पर कंहिंसां? तुंहिंजी यादनि सां नादर। मां तोखे कॾहिं बि कोन विसारींदसि। तोखे ख़बर आहे त औरत ज़िंदगी में हिकु दफ़ो प्यार कंदी आहे। तो मोहबत बदिलाए छॾी आहे, पर मां कोन बदिलाईंदसि। लगे तो बोतार को खौफनाक ख्वाब ॾिठो आहे। कुछ नहीं। नादर, नादर किथे आहे? नादर खान किथे आहे? छा थो सोची हैदर खान? तो अना जे अंध ते न सिर्फ़ इन ॻोठ वारनि सां ज़्यादती कई, पर पंहिंजे भाउ सां बि नाइंसाफ़ी कई। अॼु तूं केतिरो न अकेलो थी वियो आहीं। इहो सभु तुंहिंजे कुदनि कमनि जे सबबु थियो आहे। तूं ग़लति आहीं। तूं अना जी ऐनक पाए मुक़दस रिश्तनि सां ज़ुल्म ऐं ज़्यादती कई आहे। हा हैदर खान, हा। तोखे पंहिंजे भाउ खे वापसि वठी अचणो पवंदो। तूं पंहिंजे भाउ खे वापसि वठी अच। उन खां माफ़ी वठ हैदर खान, माफ़ी वठ उन खां, माफ़ी वठ उन खां।
मूं तोखे घुरायो न आहे नादर खान, मां तोखे वठण आयो आहियां। मां चवां थो इज़त सां मूंसां गॾु हल मूंसां, न त इहे टंगू बाहूं भञी गाॾीअ में विझी खणी वेंदो साईं। तो मूंखे खोड़ सतायो आहे तो मूंखे, तोखे ख़बर आहे न त मुंहिंजो तोखां सवाइ हिन दुनिया में ॿियो केरु आहे? तूं बि मूंखे छॾे अॼु हिते वेठो आहीं। मां कोन हलंदुसि जहनुम जहिड़े घर में जंहिंजा दरो दीवार ग़रीबनि जी रत सां रंगियल आहे। मुझे न वहम मूंखे वॼाए छॾियो आहे नादर ख़ान। तोखे केतिरा दफ़ा चयो अथमि त मुंहिंजा ही हथ कंहिं बि मज़लूम कंहिं बि ग़रीब जे रत में रंगियल न आहिनि। छो नथो सम्झी? तोखे मां कीअं सम्झायां? नादर ख़ान, इहो ज़रूर आहे त मां हिकु अना परस्त अमीर आहियां, पर मां कंहिंजो कातिल न आहियां। मां तोखे कीअं सम्झायां नादर ख़ान, कीअं सम्झायां? मां सभु सम्झां थो, तोखे सम्झाइण जी ज़रूरत न आहे। हर कातिल कत्ल करण खां पोइ ईअं चवंदो आहे त मूं को बि कत्ल न आहे कयो, पर तूं कातिल आहीं, कातिल। अरे कातिल त तूं आहीं, मुंहिंजे एहसासनि मुंहिंजे जज़्बातनि जो कातिल आहीं तूं कातिल आहीं। कातिल आहीं तूं मुंहिंजी भाईअ जो। अरे नादर ख़ान, तूं टकीअ जी चोरी जे करे पंहिंजे भाउ खे विसारे छॾियो। जेकॾहिं तुंहिंजी नज़र में मां कातिल आहियां त पोइ ही वठ ऐं ठोक मूंखे गोली। पर नादर ख़ान, मूंखे दुश्मन चई मूंखे धार न थी। जे मुंहिंजे मरण सां तोखे तसली थी थिए त पोइ मूंखे मार, पर यादि रखजांइ मुंहिंजे मरण खां पोइ जेकॾहिं तोखे एतबार अचे त मां बेकसूर हुयुसि त हिकिड़ो दफ़ो घर वञजांइ, घर ज़रूर वञजांइ। मार मूंखे, अरे मार मूंखे, मार। तूं त पहिरें खां ई मोयल आहीं। ही वठ, ऐं नादर ख़ान कॾहिं मोयलनि खे न आहे मारींदो, सम्झी? इहो मराइण वारो कमु तुंहिंजो आहे, तुंहिंजो। नादर, मूं भाउ बणिजी तोखे इलाज कया, तोखे मिंथ कई, पर तो न मञो। हां नवाब हशमत खान जे पुट नवाब हैदर खान जो तोखे हुक्म आहे, अॻियां थी घर हल। कोन हलंदुसि मां घर। तोखे बि नवाब हशमत खान जे पुट नवाब नादर खान इहो जवाब आहे। कोन हलंदुसि आऊं घर, छो त न उहो मुंहिंजो घर आहे ऐं न ई तूं मुंहिंजो भाउ आहीं। कोन हलंदुसि मां। छा चई? न आहियां मां तुंहिंजो भाउ। चओ त तूं मुंहिंजो भाउ आहीं नादर ख़ान, चओ त तूं मुंहिंजो भाउ आहीं। न आहियां मां तुंहिंजो भाउ। नादर ख़ान, चओ त तूं मुंहिंजो भाउ आहीं, चओ न तूं मुंहिंजो भाउ आहीं। नादर ख़ान, रुको हिकु भेरो चओ त तूं मुंहिंजो भाउ आहीं। चओ तूं मुंहिंजो भाउ आहीं। चयमि न त तूं मुंहिंजो भाउ न आहीं, न ई तूं मुंहिंजो भाउ। नादर!
हैदर खान ते हथ खयो नवाब हैदर खान ते बदतमीज बस हैदर खान बस घणो थी वियो हथ रोक पंहिंजो मां चवां तूं हथ रोक जे तूं हैदर खान आई ऐं बि नादर खान आहियां नादर खान ऐं तुंहिंजो इन जे लाइ लिहाज़ थो कयां तूं मुंहिंजो वॾो भाउ आहीं न त नादर खान जाओ तो तू मुझे भाव आई जाओ न चवंदुसि कॾहिं बि न चवंदुसि जाओ तो तुम मुझे भाव आई जाओ जाओ नया मां तुंहिंजो भाउ नया मां तुंहिंजो भाउ नया हैदर खान ॾिस तुंहिंजो मौत तुंहिंजे सिर ते बीठो आहे अॼु तोखे मूंखां केर बि नथो बचाए सघे केर बि न हैदर खान तुझे भाउ जो अॼु आख़िरी ॾींहुं आहे तव्हां घणा केस कया मज़लूमनि मथां सब खां पहिरियों तुंहिंजे इन जिगरी भाउ खे सीने में गोली ठोकींदो जीअं तूं मुंहिंजे भाउ खे तड़पाए मारियो अॼु ॾिसां थो त तूं कीअं थो बचाए हिन खे जाबर जेकॾहिं तो मुझे भाउ नादर खान ॾांहुं मेरी अख करे बि ॾिठो यादि रख गोलनि सां गुम करे छॾींदोसि हाणे गुम छो हैदर खान छो जंहिंखे तो मारियो हो उहे कंहिंजा भाउ न हुया उहे कंहिंजा पुट न हुया उहे कंहिंजा वर न हुया अॼु पंहिंजो वारो आयो थी त फतके थो पर अॼु तोखे तुंहिंजे नी भाउ खे केर बि नथो बचाए सघे हैदर खान केर बि न जेसीं ताईं हैदर खान जी सिसी में साहु आहे तेसीं ताईं जेकॾहिं नादर खान ते कंहिं अनवर बि खई त बाहि कुल्हे मां कढी वठंदो थासि तुझे मौत खां पोइ हिन इलाइक़े में सुख अमन जो सिज उभरंदो मूंखे मारण वारो अञा माउ जे पेट मां पैदा ई नाहे थियो तूं कहिड़े बाग़ जी मूरी आहे हैदर खान याद कर पंहिंजे उन्हनि ज़ुल्मनि खे जंहिं ते तूं ग़रीबनि जो हक़ खाधो ऐं उन्हनि खे हिसायो अॼु तोखे पंहिंजे कयल हर हिकु ज़ुल्म जो हिसाब ॾियणो पवंदो हैदर खान हिसाब अॼु असांजे तव्हांखे को बि बचाए नथो सघे तव्हां भुलियल भटकियल ऐं बेअकुल आहियो का समझ न आहे तव्हांखे तव्हां मूंखे पंहिंजो दुश्मन था समझो पर हक़ीक़त इहा आहे त मां तव्हांजो दुश्मन न आहियां मां तव्हांजो दुश्मन मूं तव्हां सां का बि नाइंसाफ़ी नाहे कई तुंहिंजी नाइंसाफ़ीअ जे करे हिननि जे हथ में हथियार अची विया आहिनि इहो इन ॻाल्हि जो पको सबूत आहे त तूं कातिल आहीं कातिल जेकॾहिं तव्हां मुझे हजार चवण जे बावजूद जे तव्हां समझो था त मां तव्हां सभिनी जो कातिल आहियां दुश्मन आहियां त पोइ ठीकु आहे
मार मुखे तू मार मारो मुखे मारो मुखे जीवन जो को हक न है मुखे मारो मुखे केर आहे बुज़दिल साम्हूं छो नथो अची जे हिम्मत थई त हिकड़ा भेरो साम्हूं आ अरे निके करे वार करण वारा इल्ला साम्हूं अच ख़बर पइजी वेंदई कतार नीमक हराम अरे तो हैदर खान मां लगो इन झटको ऐ तो के याद कर हैदर खान याद कर तू मुझे भा के मारियो ऐ उन डी का वठी मैं इंतकाम जे बाह में सड़ंदो थो वठां ऐं पंहिंजे दुश्मन सां गॾु घुमंदो थो वठां सॼी ज़िंदगी कुतनि वांगुरु तुंहिंजे दर ते कुझु लुटकाए मां इन ॾींहं जे इंतज़ार में हुयुमि कॾहिं तूं मूंखे वारो ॾींदे मां गोली तोखे ठोकियां चवंदा आहिनि त माण्हू आहे कुत्तो चाहे तो माण्हू पर जे माण्हू चाहे तो कुत्तो थी तो सके अॼु तो साबित कयो बिलू त तूं माण्हू न कुत्तो आई कुत्तो कुत्ते वारो चक पातवा अरे गुल्लू तुझो भाव इंसान जे रूप में शैतान हुयो हैवान हुयो उन एक गरीब हारीअ जी न्याणीअ जी इज्जत में हथ विधो ऐं मूं उनखे उनजे कहे जी सजा ॾिनी ॾोहारी अरे मुंहिंजो भाउ ॾोहारी हो या खणी कातिल पर हुयो त मुंहिंजो भाउ न हैदर खान तोसां दुश्मनी पाड़ण जे लाइ मां तुंहिंजा दुश्मन वधायमि ऐं तुंहिंजा दुश्मन वधाइण जे लाइ ऐं सुल्तान जो पीउ मिठल बि मां मारियुमि धोखेबाज तो दोस्ती रखी धोखो कयो आहे अरे तू मुझे बाबा के मारियो है तू अरे कातिल आई तू मुझे बाबा जो अरे कमीना मां तुझे करे मां पंहिंजी मासूम भेण नादर खां नफ़रत कंदो रहियुसि तुझे करे ऐं जाबर जे भाउ गुल खे बि मां मारियुमि हैरत आहे त मुंहिंजे भाउ जो कातिल मूंसां गॾु रहियो ऐं मूंखे का कल ई न पई ऐं हाणे तव्हांजी वारी आहे तव्हांखे मारे इन पूरे रियासत जो मां अकेलो ई बादशाह बणिजी वेंदुमि कमीना इंसान तुझे करे
मां पंहिंजे पीउ जहिड़े भाउ खां नफ़रत कंदो हुयुसि सिर्फ़ तुंहिंजे करे कुत्ता। अदा अदा मूंखे माफ़ कर अदा। मां तुंहिंजो गुनाहगार आहियां अदा, मां तुंहिंजो गुनाहगार आहियां। गुनाहगार तू ना मुझा भाउ। हे कमीनो हे जय मूंखां तोखे जुदा कयो, तोखां जुदा कयो। अरे तू मुझे मासूम भाव जो काते लाई आऊं तोखे अहिड़ी मौत मारींदुसि जो तोखे कब्र में बि करार न ईंदो। अरे मूंखे त कब्र में करार न ईंदो, मां तव्हांखे अॼु अहिड़ो मौत मारींदुमि जे तव्हांखे कब्र नसीब बि न थींदी। मुझे माफ कर हैदर खान। मुझे माफ कर हैदर खान। अरे नाग मूं तोखे पंहिंजी दिलीअ ते खीर पीआरियो ऐं तूं छा कयो? तो मूंखे ॾंगियो हैदर खान खे। अरे सुवर तुझे करे सॼे ॻोठ वारा मुंहिंजा दुश्मन थिया। एतिरे ताईं जो तो मुंहिंजो न त मुंहिंजो पुटनि जहिड़ो भाउ मुंहिंजो मुखालिफ़ मुंहिंजो दुश्मन करे छॾियो। तूं माफ़ी जे लाइक़ ई आहे। अॼु तूं हैदर खान जो उहो रूप ॾिसंदे जेको अॼु ताईं कंहिं बि न ॾिठो, कंहिं बि न ॾिठो। तो सिर्फ़ मौत जो नाम ॿुधो आहे। लो अॼु तोॾा पाण ॾिस मौत छा हूंदो आहे, छा हूंदो आहे मौत। अरे तू हर कंहिंखे मौत ॾींदे न, अॼु मुंहिंजे अखियुनि में ॾिस तोखे तुंहिंजी मौत नज़र ईंदी। जाबर मुझे माफ कर। गुल्लू तोखे जिंदा छॾण जिंदगीअ सां ज्यादती आहे। अड़े तो त हमेशा जिंदगियूं खसियूं आहिनि। अॼु तोखे पंहिंजी जिंदगी विञाइणी पवंदी। हैदर खान तू तो मुझे माफी दे। माफ़ी तोखे माफ़ी न पर मौत मिलंदी, छो त तूं जीअण जे लाइक़ नहीं तूं जीअण जे लाइक़।
तारीख़ गवाह है गुलू त हैदर खान जा हथ बेगुनाहनि जे रत खां पाक आहिनि ऐं मां तो जहिड़े सूअर जे नापाक रत में पंहिंजा हथ कीअं रंगींदुसि। सुल्तान ही वठ ऐं हिन मिरूं जा घंघा कढ। मारियो हिनखे, मूंखे माफ़ मारियो हिनखे। हैदर खान हैदर नरो रे नरो ओदा बुज़दिल तू नवाब हैदर खान जो बाप हशमत खान जो पुत्र है। नरो नाहिद नाहिद बाबा मुझे माफ कर मूं तो सा ॾाढा ज़ुल्म कया तुझी जिंदगी बर्बाद करे छड़ी। मुझे माफ कर। नादत ये न चओ जड़ा भी आयो तव्हां त असांजा वॾा आहियो तव्हांखे पंहिंजी ग़लती जो एहसास थियो मुंहिंजे लाइ एतिरो ई काफ़ी आहे। Para,